नमस्कार दोस्तों, हम बनी बिहारी लड़की बिहार से। आज हम जाई बारी मार्केटिंग करे के कर बताई बियाह के मार्केटिंग करे। अभी हो रहल बाटे सुबह के 6। घर से निकल रहनी हमनी 5 बजे ही सुबह में। ओ बड़ा तनका अंधेरा रहेला, हम ओजन के ब्लॉग ना बना पैनी तो हम स्टेशन से ही स्टार्ट कर देनी। हम मास्क के बिना घर से निकल जाए ऐसा तो हो ही ना सकेला। ज्यादा से ज्यादा लोग खाली हमार मास्क के घूरत रहे लोग। हम बता देने की हमार मास्क 50,000 के बाद कि रास्ता में कहीं भी रहुआ मास्क लगावल केहू ना लौकी, खाली हमरा के छोड़ के। सुबह उठ के निकलना में ये नु फायदा बा कि सुबह भीड़ कम मिली आ देखी पूरा प्लेटफॉर्म खाली बा। बात इहो नु रहे कि हमार जान पहचान कुछ ज्यादा बा, ठीक बा। तो हम सुबेरे ही एक दिन पहले ही हम फोन करके बोल दे रहे कि हमारा प्लेटफॉर्म खाली करवा दे, हम आवतानी। बस यही के चलते सारा प्लेटफॉर्म खाली करवा देवल गई रहे कि ज्योति महारानी जी आ रहल बारी, पधार रहल बारी। हम तो रहली 2 दिन के भूखल आ भूखल पियासल इनकर त मियाज हो गए थरथराई। त खाली लाई या हाउ चनवा ना बिकायला वही पे ध्याने रहे। मम्मी के साथ जाए में तो फायदा बा कि कुछो खियावते रहेली, माने जाए आए में ई महसूस ना होई कि पेट खाली बा। हमार पापा जी के संगे चल जाई। एक बार वो बोल देनी नु कि हाँ रहे दी हम ना खाएम, तो बस वो दोबारा पूछे वाला भी नहीं कर, सीधे बोल दिए चलो तो अब घर ही खाए जाई। सब बना उना के वही बेरा खाओ के आया पटा दल जाई। काथी खोजा तारू? कुछ खरीदबू का? खाली देखे लू खरीदे लू कुछो ना। देखी कितना सुंदर आई आवत है। पहले तो हमरा वाइड एंगल खोला ही ना आवत रहे, तो हम फोन लगा के अस्मिता से पूछनी कि केगा खोली रे, बताओ तो वीडियो बनावे के बाद हमरा कुछ याद नहीं खे। इतना दिन हो गए ब्लॉग बनाइला तो कहाँ से याद हुई। पहले ही बताएं कि हमरा संगे आए के ये नु बेनिफिट बा कि सारा प्लेटफॉर्म खाली कर देवल जाला। यही ना ट्रेन में खाली रहो नु तो मजा आ जाई, लेकिन ट्रेन में खाली रही तब नु। सुबेरे हम उठ के यही लाइनी है कि ट्रेन खाली रही, प्लेटफॉर्म तो भला खाली बढ़ले बा लेकिन ट्रेनों खाली रही। देखो तनी एगो टीटी देखो तो हम वीडियो बनावत भी, तो हमरा बुझल के मैं पकड़ के अंदर ना ले जाओ। हमारा ब्लॉग में रहुआ लोग इनके स्वागत बा। हमारा पास माइक नहीं खे तो हो सके तो थोड़ा धीरे आवाज जाई, लेकिन थोड़ा एडजस्ट कर ले, ठीक बा। मूंग दाल मंगा दी कि बिस्कुट मंगा दी? मूंग दाल चिप्स की बिस्कुट। मम्मी मूंग दाल नहीं, चिप्स भी चाहिए। चलो तो मी से हम जैसे बोलने की मम्मी हमरा चिप्सो चाहे तो मम्मी फट सीना मंगा देली। काहे कि उनको लगा रहे भूख, 2 दिन के भूख आ रही। कुछ खैलू है फास्टिंग पे बारू और जन जाके जूस पीबू ना। कम ते ना को तू खाली झूठ मूठ के जाता रही, खाली खाया पिएला। कल के भूखा रही इतना दिन के बाद जाता रही मम्मी, तो एला भूखल बारी सुबह सुबह की ओजन जाके हम खूब बढ़िया से खाए। हमारा ब्लॉग में आके कैसे लगता? बोला ना मेरी मम्मी बहुत शर्माती है लेकिन मैं शर्मिला नहीं हूँ। घरवा जौन देखा था नहीं बना था फ्लैट, ई हमरे है, ठीक बा। तो रउआ लोगन के रहे के होई नु तो आ जाए, रजिस्ट्रेशन करवा ले, रह जाए, ठीक बा। अभी बने में ज्यादा दिन ना लगी, इतना तो बनिए गल बा, अब थोड़ा दिन और बाकी बा। में कोनो दिक्कत नहीं है, खाली हमार नाम ले लेम नु तो रहे दी, बस ऊपर ले जाके या ऊपर से गिरा दी रहुआ लोगन के, ठीक बा। हमार नाम लेम तो काथी ले लू इतना सामान बुझा तो पापा के भाटा बैठा दिए नी। कोनो सामान के हम हाथ ना लगानी कि हमार नाम लगावे लगी। तय अभी खुद खाद गिरा देली आ हमार नाम लगावे लगी कि तोरा चलते गिर गइल सब आ खइबो ना कइनी। कितना रुपया के है? 20 रुपया के है। बताइए मैं खाली हवे भर ले बा। बताइए एकरे बिजनेस करी, हवा भर के बेचे ना 20 रुपया कमाए, 2-4 गो रख दे। मूंग दाल मंगैली, हमारा चिप्स मंगैली है, तो हमरा में से शेयर करो तारी। अपना में से मूंगो दाल पूरा खा लेली, हमरा में से आधा चिप्सो ले ली। एगो तो चिप्स वाला सन आधा से ज्यादा भावे भर देवेला सन आ देवेला सो में से 2 और 3 गो गिन के। ऊपर से ई कौन दूनी फ्लेवर उठा के ले आए रहल सन, इतना बकवास लगा। ऐसे बढ़िया उजर का ना रहला, उ नीमन लागेला। बताए दिन के शुरुआत में ही भाटा बैठा देला सन 20 रुपया के, ओ में आधा से ज्यादा रहे जोरल से बढ़िया 2 पैकेट केक ना ले लेती, खूब बढ़िया से खाइयो लेती मन भर के। रास्ता में का मिली का ना मिली, यही ला सुबेरे जौन मिलल तो उठा के खा लेनी सन।
सुननी शुरुआत से लेकर अंत तक कुछ और आवाज में निकली। आ मुजफ्फरपुर कौन दुनिया के बीच में टोक देने बोल के निकल जाए। हमरा बुझाला कबो कबो नु कि जोन पहिलका लड़किया बोले ले नु ओकरे मौसी के बेटी आके मुजफ्फरपुर बोल के निकल जाए। बताए कमल लेखन खिलल हमर मुंह के चोखा बना दे लसन एकनी है कि प्लेटफॉर्म पर अब भीड़ लागल स्टार्ट हो गए रहे। इस साइड के ट्रेन तो हम देख ले नहीं, लेकिन ऐसा ट्रेन ना देख ले नहीं कि 3-3 सीट वाला भी आ गइल बा। अली कुछ तो काम होता नु, कम से कम 3-3 सीट वाला भी आ गइल बा तो बहुत लोग के सीट मिल गई। ले नु बड़ा दासा होत रहे, धाका मुकी खा खा के हमनी जात नहीं से आवत नहीं सन। रउआ लोग इनसे का छुपाई, रउआ लोग इनके पता बढ़ले बा कि ये साइड के कैसन ट्रेन रहे। बाथरूम के पास बैठ के आवल जात रहे। पहले तो नरक जैसन हमने के बुझात रहे कि ट्रेन में जाता नहीं तो बुझात रहे कि नरक में जाता नहीं। पहलका बार हम ट्रेन में बैठनी तो इतना दांत देखनी है। भगवान करस कि ऐसा ट्रेन फेर आवे कि हमर दांत हमेशा खिलल रहे। तो हम मम्मियों हमर बड़ा दिन के बाद खुश भइली ट्रेन देख के। सीट के पीछे लगा के देले बड़ा सन घिरनैया जैसन खोल के और हैंगा करके आए पे बैग रख सके। लेकिन देखिए के देश में जानवर के कमी बा, सारा जगह थूक थूक के भर दिया सन। सरकार में नहीं खे, सरकार के साथ साथ लोगों में गलती बा। सरकार तो भला चाहते बा कि बढ़िया बढ़िया चीज बना के दी लोग ला, लेकिन लोग चाहिए तब नु ओकनी तो सब चीज बिगाड़े के ही फेर में रहे सन। कि हमने के सीट के पीछे एगो बाबा जी बैठल बा, वो बार बार झाकत रहन जब हम वीडियो बनावत नहीं है। तो बाबा जी बोलत रहन कि हमरो वीडियो में आवे के बा, ए बबी हमरो वीडियो बना लो ना। तो हम ही काहे रहू सादा में गर्दा हो आई वीडियो में घुस जाई, सब रौरे नो बा। ट्रेन अपन निजी समय से खुल चुकल बा, अब ट्रेन निकल रहल बा। छुक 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 छुक। जे लोग बिहार से बाहर रहता उ लोग के बिहार के याद तो बहुते आवत हुई, मतलब अपन घर के। जे लोग बिहार के नहीं खे, जे लोग बिहार से बाहर रहेला मतलब बचपन से ही, तो एक बार बिहार जरूर आए, देखे बहुत मजा आई। जन एकदम गांव जैसन एरिया बा। और देखा तनी दूगो लड़की के खरियाल बारी सन पानी लेके पियो तारी सन। ओकनी से मांगनी है कि फ्री में हमरा के 1 बोतल दे दे, आए होने से लौटती टाइम तो तोरा के पैसा दे दे। मेरा पैसा नहीं के तो ना दिलियो सन, बोलियो सन कि पैसा निकाल तबे देम। वीडियो स्टार्ट कईनी ना कि बस पीछे से बाबा जी कूद के लगलन। बताई हेंग होकेला हम वीडियो स्टार्ट करते हैं तो वीडियो के अंदर बुझात रहे कि एकदम घुसिए जइयन। तो कहावत लोग कहेला नो कि नाम बाटे खुशी या बाटे लू तू गम, तो हाल हो गल बा उहे। देखिए एक नाम बाटे गरीब रथ, लेकिन ई देवेला फैसिलिटी केकरा ला, अमीर लोग ला। भाई जैसन काम बाटे वैसने नाम नू रखे के चाहिए, तो ई लोग उल्टा पुल्टा काम करेला लोग। चलो हो भैया, जहाँ पहुँचे के रहे अब हम अपन ओजन मंजिल पे पहुँच गए नी, अब उतरता नी। है देखा तनी ट्रेनवा, इहे ट्रेनवा से आईनी है, देख ली। यही से रहुआ लोग इनके आए कोई न तो आ जाए। चेयर कार लिखल बा पे, ई कार नहीं के वो ट्रेन हो। बाप रे बाप, आज तक तो हम सुनले रहने कि आदमी कचरा गइल बा ट्रेन के नीचे न्यूज में, लेकिन आज तो हम पहलका बार आँख के सामने देखियो लेनी। एगो आदमी चलती ट्रेन पे चढ़े लागल। ई तो अच्छा भइल कि 2-3 आदमी मिल के ओकरा के बचारा लगना, तो आज उ तो मरिए गए रहतन। बताई एगो लाई चना खाए ला हमनी पाकिस्तान के बॉर्डर फान के आ गई सन। एगो रह के तो पूरा लाइये खत्म हो गए रहे, तो हमनी के पता चल कि आगे एगो और लाई वाला बा, तो वही जान पहुंच गए सन। आ लेके एके बेर में सब कोनो बैठ गए सन खाए। इनकरा खाए के सुर में कुछ लोग को 1 डिब्बा खा ले ली, ओकरा बोली कि 2-3 डिब्बा और मंगा ले ताकि पेट भर जाए एकदम। लाई वाला के सब्जी इतना तीत रहे कि लास्ट में हमनी के 1 बोतल पानी खरीदे के पड़ल। खाना वाला काम खत्म करके हमनी निकल गए सन अपन काम में, मतलब मार्केटिंग करे ले। ओकरा बाद हम इतना तीत बना देले रहे नु कि पानी ले रहे के पड़ल। ठंडा ठंडा पानी बा। मम्मी वही करे और कचौड़ी खेबू। बोला तारी कि एक और कचौड़ी ले रहती तो रख ले रहती, जब मन करी तब खाई। हवाई पकड़ के हमनी पहुंच गनी सन मार्केट, लेकिन ए बेरा तो कहीं कोनो दुकान खुलले ना रहे। अभी तो खोलले स्टार्ट कैल रहे सन। बताइए 11 भी ना बजल रहे। पूरा अपन दुकान पहले ही खोल के बैठल रहे, ओकरा में अभी ग्राहक कोनो ना आई रहल सन। से पहले तो बुढ़वा बोलला कि हमारा दुकान में हर एक माल हीरा बा हीरा। हमू बोल देनी कि हम कौन जीरा लेवे आयल बनी, हमहू हीरा लेवे आयल बनी। उ एगो हीरा के चक्कर में हमनी के दिन से रात हो गई। सारा सामान लेला के बाद जब वो हमनी के प्राइस बतैलक तो हमनी के पीरा होए लागल, काहे कि उमे के हर एक सामान इतना महंगा रहे कि रउआ सुन के रउआ दांत लागे लगी। बाप रे बाप, एगो साड़ी के 18,000 20,000 सुनावत रहे। आखिरकार लेही के पड़ल, काहे कि निमन लाग गए रहे।
पंचर वगैरह होके सुबह से बुखार बानी सन ना मम्मी। एगो टीटी वाला भी पकड़ ले लख बोला कि हेने रुकी अभी टिकट दिखाई ओकर बाद जाए बताई ई कोनो नौटंकी बात बा। इतना ही से टिकट ना देखत रहे और आज टिकट देखा था। इतना अच्छा बात कि ऑनलाइन कटवा लेनी सन। मम्मी के बुया कर कि आज हमने फंस गई सन घरे ना पहुँचे सन। तो जो पनीर बनैले बारे थे घर में वो खा के सुत रहिए हमने जेल में जाए वाला बानी सन। चीज खराब बाकी नहीं के इतना ही से टिकट कटावत नहीं थे ना देखत रहे। ए बेरा ऑनलाइन टिकट कटवानी सही तो अच्छा बोल कि ऑनलाइन कट गए रहे न तो हालत खराब कर दी थी। एक नहीं के न खाली पैसा चाहिए और कुछ ना। हम रुका तू एक दिन हमू टीटी बन के बताओ तनी तारा के हमू टिकट काटो तनी तहार फिर पता चलिए जाई कि हम के या तू केकरा से टिकट मांगता रह। तारा का बुझाइला कि टीटी पकड़ लेला। अब हमनी जाता नहीं सन घर।